बिसम रहीम नाजरीन प्रोग्राम एनालिसिसरासा नाजरीर पीपल्स पार्टी जावंजो यौम तासीस हो जैं मौक़े पर हु कोयटा में मौजूद होया कोयटा में उन्हें एक जलसो किया और जलसे के खिता अगूणे सदर आसिफ अली जरदारी ए चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जरदारी खिताब कर सो हुननि जेको ख़िताबु कयो आहे उन मां कुझु स्टेटमेंट्स साम्हूं आया आहिनि जिन ते असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं तव्हांखे यादि हूंदो त कुझु ॾींहुं अॻु में अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी जो हिकु एक्सप्लोसिव इंटरव्यू साम्हूं आयो हुयो जंहिंमें हुननि बिलाल भुटो ज़रदारी साहिब खे इनएक्सपीरियंसड चयो हुयो ऐं उन इंटरव्यू उहो इंटरव्यू तमामु घणो वायरल ऐं सर्कुलेट थियो हुयो सो अॼु ख़िताबु करणु वक़्तु अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी साहिबु चयो त बिलाल भुटो ज़रदारी खे नौजवाननि ऐं मुस्तक़बिल जो लीडर बणाइणो आहे ऐं ॿिए तरफ़ु जेकॾहिं असां वधीक ॻाल्हि कयूं चयमि पीपल्स पार्टी बिलाल भुटु ज़रदारी जी त हू चवनि था हू नई सियासत जी ॻाल्हि कनि था सो हुननि जो नई सियासत मां छा मक़सदु आहे छा हू जेकॾहिं नई सियासत जी गाल कनि था त छा थी सघंदा करण में सो हुननि जो चवणु हुयो वधीक त मुल्क जे नौजवाननि जी नुमाइंदगी नौ को रांदीगर न पर मां कंदुसि ऐं मुल्क़ खे नई सियासत ऐं सोच जी ज़रूरत आहे सो ही अॼु उन्हनि जा स्टेटमेंट्स हुया जंहिं ते वधीक पंहिंजे तरफ़ हलूं त हुननि सां ॻाल्हि ॿोल बट उनखां अॻु में जेके महिमान असां सां गॾु मौजूदु ज़ाहिर आहे जलसो थियो बलोचिस्तान में